करमा वाली। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ॐ मङ्गलम्, गुरुमङ्गलम्, गुरुमङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, मङ्गलम्, गुरुमङ्गलम्, गुरुमङ्गलम्। ॐ हरि ॐ वाराग्राय श्रीमन्तरिक्षेभ्यो महासभाभ्यं गोभ्यः समर्पयामि। मध्ये मध्ये आचमनीयं जलं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। उपरान्ते पुष्पाणि समर्पयामि। ॐ ओषधीः पशुमध्वं पशुपतिः पशुपरि पुष्पाय पशुधरिद्वीरुदः पारिष्पः। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। ॐ नमः शम्भवाय विद्महे उद्भवाय नमः शङ्कराय विद्महे। दे चरणा च गंगा बगदे, ना में कोई कर्मा वाली, नाथ ने कोई कर्मा वाली। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, हेठ बगे दरिया हरा वालिया, हेठ बगे दरिया। उच्चियां लम्बियां, उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, हेठ बगे दरिया हरा वालिया, हेठ बगे दरिया। ताली सभी बजे। मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बारी गले नाल ला हरा वालिया, इक बारी गले नाल ला। उच्चियां लम्बियां, उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, उच्चियां लम्बियां टालियां वे शमा, हेठ बगे दरिया फुल्ला वालिया, हेठ बगे दरिया। हरि बोल, ताली हाथ पर। श्री राधे। जय हो। जिंद मेरी दी, जिंद मेरी दी बेड़ी बना ले, जिंद मेरी दी बेड़ी बना ले, आजा पार पतन लंघेआ हरा वालिया, पार पतन लंघेआ। श्री राधे, हरि बोल। रोंदियां रोंदियां उम्र गुजारी, रोंदियां रोंदियां उम्र गुजारी, इक बारी अपनी बना हारा वालिया, इक बारी गल नाल ला। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। इक बारी मैनूं, इक बारी मैनूं अपनी बना लै, इक बारी मैनूं अपनी बना लै, ओ भावें दे फिर मिट्टी च मिला, कुंडला वालिया, दे फिर मिट्टी च मिला, हारा वालिया, दे फिर मिट्टी च मिला। श्री राधे, हरि बोल। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे शमा, उच्चियां लम्मियां टालियां वे शमा, हेठ बगे दरिया, हारा वालिया, हेठ बगे दरिया, कुंडला वालिया, हेठ बगे दरिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय शिवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वग्रहणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव, सियावर रामचंद्र भगवान की। जयकारा शनिदेव दा, बोल सांचे दरबार की। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। अविवेकाना नी मैं थक गई आं सींयां पा। आ वे मोहिना, नी मैं थक गई आं सींयां पा। आ वे कान्हा, थक गई आं सींयां पा। तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आ वे कान्हा, थक गई आं सींयां पा। आ वे मोहिना, थक गई आं सींयां पा। जय हो। जय हो, हरि बोल। श्री राधे। अखियां दे विच रातां लम्मियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लम्मियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, कमली वाल फेरा। कीते पुण्य आंदेआ चंदा। परदे दूर हनेरा। चमक कीते पुण्य आंदेआ चंदा। परदे दूर हनेरा। आवेगा ना। थक गईयां सीआं पार। आवे मोमिना। थक गईयां सीआं पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवेगा ना। थक गईयां सीआं पार। आवे मोमिना। थक गईयां सीआं पार। हरि बोल, श्री राधे। जे पापन दे मत्थे नहीं लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे नहीं लगना, सपने विच तू आ जा। ओए हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोना ही सिख ला जा। ओए हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोना ही सिख ला जा। ओए आवेगा ना। थक गईयां सीआं पार। आवे मोमिना। थक गईयां सीआं पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवेगा ना। थक गईयां सीआं पार। श्री राधे, हरि बोल। बिच उड़ीकां मुकदी जावां। तौले तौले आ। दीवे प्यारे बुझन ना आए। बैठी हां ढेल पा। दीवे प्यारे बुझन ना आए। बैठी हां ढेल पा। कोई आवे मोहि ना। तक नहीं होसी पार। आवे कान्हा। तक नहीं होसी पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। कोई आवे कान्हा। तक नहीं होसी पार। आवे मोहि ना। तक नहीं होसी पार। जय हो। श्री राधे। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओं, जिस समय भी इस धरती पर बड़ा पाप होंदा है, धरती माता कोलों ओह् पाप झल्लेआ निं जंदा, बड़ा पाप होंदा। इस धरती पर सब लोग इसलै असुर सुभाऽ दे होई जंदे, राक्षस वृत्ति दे। उसलै इस धरती माता दी पुकार सुनियै ते परमात्मा अवतार लैंदा। भगवान फिर इस धरती पर आंदा। उ'नें पापियें गी मारने लेई ते धर्म दी स्थापना करने। जिस जिस समय भी इस धरती पर पापी लोक बधे, उस उस समय भगवान ने कोई ना कोई अवतार लिया। राम, कृष्ण, परशुराम, वामन, जिसलै इस धरती दा संतुलन बिगड़दा ना, उसलै भगवान धरती। फिर सधारण जे मनुक्ख बनियै भगवान औंदे, इस धरती परा पापियें गी चुनी-चुनी मारदे। पुण्यात्मा लोक जेह्ड़े न, उं'दी हेल्प करदे। दिक्खो, कल में तुसें आखेआ हा कि अज्ज 26 तरीक ऐ। अज्ज आह्ले दिन इस मंदर विच शनि भगवान दी स्थापना होई ही। शनि महाराज आए हे, श्री हनुमान जी महाराज आए। उं'दे जन्मदिन दी खुशी पर एह् थुआढ़ा मिट्ठा मूंह करवाया जाए। पैह्ले ते पता होवे कि मिट्ठा मूंह की करवाया जाए। जि'यां अस जन्मदिन मनाने आं, ते जन्मदिन पर कुछ ना कुछ कोई फंक्शन रक्खने आं। अज्ज शनि दा और हनुमान जी दा जन्मदिन इस मंदर दे विच मनाया जा रहा है। उसदे उपलक्ष्य पर एह् थुआढ़ा सारे दा मिट्ठा मूंह करवाया जा। शनि जेह्ड़े सूरज दे पुत्तर न। सूरज जेह्ड़ा सवेरे चढ़दा ना, एह्दे पुत्तर न। शनि दा पिता सूरज ऐ ते शनि दी मां जेह्ड़ी, ओह्दा नांऽ छाया ऐ। हनुमान जी दा जन्मदिन, हनुमान दी माता दा नांऽ हा अंजना, पिता दा नांऽ हा केसरी। स्वयं शंकर भगवान ते हनुमान दे रूप च आए हे राम दी सेवा करने वास्ते, राम दी मदद करने वास्ते। जिसले भगवान इस धरती पर आंदे ते देवी देवता भी कन्नै आई जंदे। मैं सना दा हा, जिस जिस समें भी इस धरती पर बड़ा पाप होंदा ते भगवान आंदा। इक समें त्रेता युग विच भी ऐसा होया। इस धरती पर राक्षसें दा राज होई। रावण, खरदूषण, कुंभकर्ण, ऐसे राक्षस बड़े बधी गे, जिंदे राज च रोज हजारें गवें दा बध होंदा हा। जेह्ड़ा कोई राम राम जपदा हा, उसी रावण ने टैक्स लाया, ओह्दा लहू कड्ढी लैना। जेह्ड़े रिशी मुनि तप करदे हे, टीके कन्नै उं'दा लहू लेई लैंदा, म्हीने म्हीने उं'दा सारा लहू खिच्ची लैंदा। किड्डा पाप होआ। इन्ने राक्षस बधी गे कि मनुक्खें गी खान लगी पे। जेह्ड़ा भी कोई भजन करदा हा, सत्संग करदा हा, अच्छा कर्म करदा हा, उसदी मारी मारियै चमड़ी त्रोड़ी दिंदे हे राक्षस। इ'यै नेहा राज आई गेआ इस धरती पर। आया ही ना रावण दा राज है, धरती पर कोई अच्छा कर्म नहीं होंदी, छड़ा पाप गै पाप। उस रावण दे सताए दे देवता ते धरती माता। धरती माता ने गौ दा रूप अपनाया। रोंदी रोंदी देवतें गी कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गई। जाइयै ब्रह्मा गी आखन लगी, "महाराज पिता, मेरी रक्षा करो, मेरे पर कोई भी खरा कम्म नहीं होआ दा, छड़ा पाप होआ दा।" जिसले भी ज्यादा पाप होना, उसले भगवान ने आना। एह् जेह्ड़ी धरती माता, एह् भगवान दी पत्नी। जिसलै भगवान ने इक बराह अवतार लेआ ते बराह भगवान ने इस धरती गी पताल चों लेआइयै स्थापन कीता हा। उसलै धरती माता स्त्री दे रूप च प्रकट होई। धरती माता दे दो रूप न, इक स्त्री दा रूप ऐ ते इक धरती जेह्ड़ी तुस सामने दिक्खा दे ओ, जेह्ड़ी सारें गी मां बनियै रुट्टी देआ दी, सारी दुनिया गी पाला दी मां बनियै। एह्दे उप्पर गै सारे पला दे, ते जेह्ड़ी पाले ओह् मां होंदी। सानू सारें गी कौन पाला दी? धरती माता। एह्दे उप्पर गै फसल बूह्टा होआ दा ते अस खा दे। धरती निं होवे ते अस केह् खाना? इस करियै मां सारें दी। धरती माता रोंदी रोंदी गौ दा रूप धारण करियै ब्रह्मा कोल गेई। मैं गल्ल सना दा हा कि जिसलै बराह भगवान ने इसी सतयुग च लेआंदा ना, ते एह् स्त्री बनियै ते भगवान दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़ोई गेई। आखन लगी, "भगवान, तुस मिगी छोड़ियै जा दे ओ, अग्गूं मेरे उप्पर बड़े बड़े पापी राजे औने, रावण आंग लेखा, कंस आंग लेखा, उसलै मेरी रक्षा कौन करग भगवान? पैह्ले मिगी वचन देई आओ।" बराह भगवान ने पैह्ले ते इस धरती कन्नै ब्याह कीता, फिर आखेआ कि जा, मैं तुगी वचन दिन्ना, जिसलै बी तेरे उप्पर पापी लोक आवा करन, पाप ज्यादा होआ करग, उस उस समें गै मैं कोई ना कोई अवतार लै करङ, कुतै राम बनिया करङ, कुतै कृष्ण बनिया करङ, तेरे उप्परा सारे पापी लोक खत्म करा करङ। एह् भगवान ने वचन कीते दा इस धरती कन्नै। हून बी जिसलै बड़ा पाप होना ते भगवान ने आई जाना। अपने पवित्र चरणें कन्नै फिर भगवान इस धरती गी पवित्र करदे, दुष्ट लोकें गी मारी ओड़दे ते सोह्ने सोह्ने लोकें दी इस धरती पर स्थापना करी ओड़दे। जेह्ड़े भजन करने आह्ले लोक, प्यार मुहब्बत करने आह्ले लोक, जेह्ड़े इक दूए गी मिलने आह्ले लोक, उ'नें लोकें गी रैह्न दिंदे इस धरती उप्पर। जेह्ड़े नफरत करने आह्ले लोक, दुख करने आह्ले लोक, ईर्ष्या करने आह्ले लोक, उं'दा सफाया करी ओड़दे। ते प्रेम मुहब्बत उ'ऐ करी सकदा जिसी भगवान कन्नै लगन होऐ। जिसी भगवान कन्नै लगन निं होऐ, ओह् नफरत दे बीऽ गै बोंदा रौंह्दा। अज्ज बी दिक्खो किन्नी नफरत होई ऐ इस दुनिया दे बिच। इंसान इंसान गी दिक्खियै राजी नेईं, इ'यां इक दूए दे धर्में उप्परा लड़ी जा दे। बस इ'यै जेह् कम्म जिसलै होन, फिर भगवान आंदा। जद भगवान इक ऐ ते फिर लड़ने आह्लियां केह्ड़ियां गल्लां? जद भगवान इक ऐ ते फिर कैह्दे लेई लड़ा दे अस? अस अपने ढिड्ड भरने लेई लड़ा दे। अस अपने स्वार्थ लेई लड़दे। जेह्ड़े भगत होंदे, ओह् ते सारी दुनिया दे सांझे होंदे। भगतें कदें दिक्खेआ कि कुसै कन्नै नफरत कीती? संत सारी दुनिया लेई बराबर होंदे। पर अज्ञानी जेह्ड़े मूर्ख लोक होंदे, ओह् संतें गी बी बंडी ओड़दे, संतें गी बी बंडी ओड़दे अपना ढिड्ड भरने लेई। दुनिया च इ'यां नफरतां पैदा करी ओड़दे, भगवान गी बी बंडी ओड़दे ओह् लोक। पर जेह्ड़ा कोई संत होंदा, ओह् इक्को गल्ल आखदा, "लोको, इक्को भगवान ही।" उस भगवान गी लोक राम आखदे न, उस्सै भगवान गी लोक वाहिगुरु आखदे न, उस्सै भगवान गी लोक खुदा आखदे न। खुदा जेह्ड़ा खुद बने दा, ओह् परमात्मा। राम जेह्ड़ा हर जगह रमे दा, ओह् परमात्मा। वाहिगुरु जेह्दे जैसा दूआ कोई है गै नेईं, ओह् परमात्मा। फिर लड़ाइयां कैह्दियां? लड़ाइयां सिर्फ अपने ढिड्डां लेई, मतलब लेई। जद नानक आखा दा कि इक्को सिमरिए नानका, जेड़ा जल थल रहा समाए, दूजा कहली सिमरना जो जम्मे ते मरे। इ'यै गल्ल गीता आखा दी भगवान कि मैं ना मरदा ते ना मैं जमदा, मेरा ना जन्म हुंदा ना मरण हुंदा, मैं सारे दे अंदर वास करना, हर मनुक्ख दे हिरदे च मेरा वास है। जिन्ना चिर मेरी जोत कुसा दे अंदर ऐ, इन्ना चिर गै ओह् मनुक्ख चला दा ऐ। जिस दिन मैं अपनी जोत खिच्ची लैनी, बंदा मिट्टी होई जाना। किन्नी लागै राम ऐ साढ़े, उस राम गी तुप्पन आए दे, पर इत्थै आनियै अस भड़की गे। इत्थै आनियै अस इ'यां नफरत दियां दीवारां बनाई बैठे। साधु जेह्ड़ा होंदा, संत जेह्ड़ा होंदा, दुनिया गी कट्ठे करदा, प्रेम सखांदा। प्रेम विच गै परमात्मा। रामचरित मानस दी चौपाई औंदी ना, राम ही केवल प्रेम प्यारा, जानहि ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम गी सिर्फ प्रेम चाहिदा। ओह् गरीबा कोल बी है ते अमीरा कोल बी है। ओह् कोई राम ना साढ़े पैसे दा भुक्खा, राम गी ना कोई मान सम्मान दी भुक्ख। उसी जिन्न बी खुश कीता ऐ, अज्ज धोड़ी प्रेम कन्नै खुश कीता ऐ। भिल्लनी दे कोल गे हे, बचैरी कोल, भिल्लनी कोल गे हे, प्यार ऐ। ते भगवान ओह्दे घर दौड़दा गेआ। केवट कोल गे हे, प्यार ऐ, भगवान ओह्दे घर बी दौड़दा गेआ। प्रेम सारें कोल ऐ। ते भगवान ने आखेआ, "मिगी प्रेम देओ ते में थुआढ़ा।" उस्सै समें भगवान दियां गै दित्ती दियां चीजां अस भगवान अग्गें चाढ़ने आं ते घमंड करी लैने आं। ओह्दियां गै चीजां ओह्दे अग्गें चाढ़ियै ते अभिमान होई जंदा, "में एह् चाढ़ेआ, में एह् चाढ़ेआ", ते चीजां ओह्दियां गै। तू कोलू केह् चाढ़ेआ? तू अहंकार अपना चाढ़ा कर, तू घमंड अपना चाढ़ा कर। जो कुसै भगवान दा लेइयै भगवान अग्गें चाढ़ा दा, कोई फल चाढ़ा दा ते फल कु'न लाया बूह्टे गी? भगवान ने लाया, तुस लान थोड़े गे। कोई केला चाढ़ेआ, अंब चाढ़ेआ तुसें भगवान अग्गें, ते भगवान ने लाया। ते भगवान दी चीज भगवान अग्गें चढ़ाई, तुगी कैह्दा घमंड होई गेआ? ते मी इन्नियां दर्जनां केला चाढ़ियां। ना, चाढ़ना केह्? प्रभु, ना कुछ किया ना कर सका। कबीर आखदे, कबीर बड़े बड़े बड्डे जग करदे हे, बड़े बड़े बड्डे साधुएं दे भंडारे करदे हे। ते लोक आखदे हे, "कुत्थूं करना होन्ना? पैसे कुत्थूं लान्ना?" ते कबीर बी आखदा हा, उसी ज्ञान हा ना, ज्ञानी बंदा कदें निं आखदा, "मी कीता।" मी अज्ञानी गै आखदा, जेह्ड़ा अंदरै जेह्दे न्हेरा होई गेआ। कबीर गी पुछदे लोक, "कुत्थूं कीता?" ते केह् आखदा हा? "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। कबीर ने कदें निं आखेआ मिगी इ'यै नेहा बंदा होई जा। करियै अपने आपा गी संभाली लै। ओह्दी भक्ति बड़ी अग्गें जंदी। ते जेह्ड़ा एह् गल्ल आखे, "मैं कीता, मैं कीता", ओह् दिनों दिन पिच्छे होंदा जंदा, अग्गें नेईं जंदा। मैं सना दा हा, जिसले धरती पर बड़े पापी होई गे, रावण जैसे, कुंभकर्ण जैसे। कुंभकर्ण ऐसा पापी ही जिसी ज्हारां संडे मारियै ते खलाने पौंदे। अद्धी सृष्टि खाई ओड़दा रेहा 6 म्हीने जागदा। इ'यै नेह् लोकें गी मारना चाहिदा जां रौह्ना चाहिदा? जेह्ड़ा इक दिन उठदा ते अद्धी दुनिया खाई ओड़दा। तां ते भगवान आया कि इ'यै नेह् दा खात्मा करो। ते रावण जेह्ड़ा कोई राम राम जपदा, ओह्दे टीके कन्नै लहू खिच्ची जंदा। इन्ना पाप होआ दा हा उसलै, जिसलै भगवान राम आया। इक दिन रावण कन्नै युद्ध करने लेई सारे देवते आए। उसलै जे भगवान ने अवतार नेईं दित्ते। ब्रह्मा, विष्णु, महेश, इंद्र, कुबेर, सब देवता आए। रावण ने सारे देवतें गी र्हाई ओड़ेआ। लास्ट च विष्णु भगवान अपना सुदर्शन चक्र छोड़न लगे रावण उप्पर। लास्ट हथ्यार, आकाशवाणी होई कि विष्णु, नेईं छोड़ेआं चक्कर, एह् तेरे चक्कर कन्नै बी नेईं मरना। क्योंकि इन्न वरदान मंगेआ ऐ कि मेरी मौत ब्रह्मा, विष्णु, महेश अग्गें बी नेईं होवे, मेरी मौत इक मनुक्ख दे हत्थें होवे। इस करियै विष्णु, इसी तू निं मारी सकदा। हां, तू अवतार लै ते मनुक्ख बन, इंसान बनी जा, कुसै दा पुत्तर बनी जा, फिर इसी मार। ते भगवान ने सोचेआ कि जे इन्न ते मरना निं मेरे चक्कर कन्नै। फिर विष्णु ने राम अवतार लिया। फिर भगवान राम बनियै आए रावण गी मारने लेई, क्योंकि उन्न वरदान गै मंगे दा हा कि मेरी मौत मनुक्ख दे हत्थें। धरती माता सारे देवतें गी लेइयै ते रोंदी रोंदी ब्रह्मा कोल गेई, ब्रह्मलोक च। आखन लगी, "पिता, मेरे पर बड़ा पाप होआ दा।" पुत्तर मां प्यो दियां निं मन्ना दे, चेले गुरु दियां निं मन्ना दे, हर इक बंदा अपनी मन मर्जी दा होई गेआ। इस करियै प्रभु, में बड़ी दुखी आं, ना मेरे पर कोई यज्ञ होआ दे, ना हवन होआ दे, ना कोई पूजा पाठ होआ दे। ब्रह्मा ने आखेआ कि रावण गी में वरदान दित्ते दा ऐ, ओह्दा में बी कक्ख निं बगाड़ी सकदा। चलो शिव जी कोल चलने आं। ब्रह्मा कन्नै चलियै ते शंकर भगवान कोल आए। कैलाश उप्पर शंकर भगवान गी आखेआ, "प्रभु, रावण गी मारो, थुआड़ा भगत ऐ।" शंकर भगवान आखदा कि "में बी निं मारी सकदा, क्योंकि मेरा भगत ऐ, मेरी पूजा करदा।" ते फिर सारे देवते बेचारे दुखी होई गे कि हून कु'न मारग? शंकर भगवान ने आखेआ, "चलो हरि कोल चलने आं, नारायण कोल चलने आं, जेह्ड़ा सारें दी रक्षा करे।" ते ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, उसी कुत्थै तुप्पना? कुत्थै रौंह्दा ओह्? बैकुंठ च रौंह्दा, क्षीर सागर च रौंह्दा, अयोध्या रौंह्दा, कुत्थै रौंह्दा?" कोई आखन लगा, "बैकुंठ चलने आं", कोई आखा दा, "अयोध्या चलने आं", कोई आखा दा, "वृंदावन चलने आं", कोई आखा दा, "काशी चलने आं।" इन्ने चिरै शंकर भगवान बोले, आखन लगे, "कुतै जाने दी जरूरत नहीं ऐ, कोई जगह ऐसी है नहीं जित्थे भगवान नहीं रौंह्दा। हर जगह च भगवान रौंह्दा, कुतै जाने दी जरूरत नहीं है। बंदे दा शरीर गै कांसी ऐ, बंदे दा शरीर गै अयोध्या ऐ, बंदे दा शरीर गै वृंदावन ऐ। एह्दे बिच्चों गै उसी प्रगट करने पौंदा, अपने अंदर गै उस भगवान गी तुप्पने पौंदा। अज्ज धोड़ी जिन्न बी तुप्पेआ, अपने अंदरा तुप्पेआ। ते फिर सारे आखन लगे, "कुत्थै जाचै?" शंकर भगवान आखन लगे, रामायण च शंकर भगवान ने चौपाई बोली, "हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई न जाना।" शंकर आखा दे, "कुतै जाने दी लोड़ नहीं ऐ, सारे जने इत्थै बेही जाओ, उस मालक गी याद करो, उस भगवान गी याद करो, मैं इत्थै प्रकट होई जाना।" सारे शिव जी दे पिच्छे बेहियै कीर्तन करन लगी पे। कीर्तन जिसने शुरू कीता, "श्री राम जय राम जय जय राम।" श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। जिसने इतनी गल्ल कीर्तन कीता सारे देवते, ते आवाज आई, आकाशवाणी होई, "बोलो ब्रह्मा, बोलो शंकर।" लब्भा नहीं पर इ'यां बोलेआ, ओह् बगैर जीभा दे बोलदा, बगैर अक्खें दे दिखदा, बगैर कन्ने गै सुनी लैंदा ओह्। कौन? परमात्मा। आवाज आई, "बोलो, मिगी किस लेई बुला रहे हो?" ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, इस मौके धरती पर बड़ा पाप होआ। इस मौके इस धरती पर बड़ा पाप होआ दा। हाहाकार मची दी ऐ, कोई भी पूजा पाठ नहीं करा दा। प्रभु, जल्दी अवतार लाओ, इस धरती पर रावण जैसे पापियों का कल्याण करो, मारो, धरती पर धर्म की स्थापना करो। बड़े दुखी ने लोक, हजारां गवां रोज बढोआ दियां, ते तुस गोपाल हो प्रभु, गवें दी रक्षा करने आह्ले हो। ज्हारां ब्राह्मण साधुएं गी मारेआ जा दा। किड्डा बड्डा ते हड्डियें दा प्हाड़ लाए दा हा साधुएं गी मारी मारी रावण ने।" उस्सा समें जिसलै सारे देवता, धरती माता, ब्रह्मा रोए, उंदे रोने दी पुकार भगवान कोल पुज्जी। भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो, थोड़े दिनें बाद च मैं अवतार लै दा अयोध्या दे विच। राजे दशरथ दे घर मैं पुत्र बनियै औना ऐ। चौं रूपें च, चार रूप होने मेरे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। मैं इस धरती पर सफाया करी ओड़नी सारे राक्षसें दा, इस धरती गी निशाचरहीन करी ओड़नी, राक्षसहीन करी ओड़नी। जाओ सारे देवता, तुस भी अवतार लैओ।" ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, अस केह्ड़ा केह्ड़ा अवतार लैचे?" भगवान ने आखेआ, "ब्रह्मा, तू जामावंत बन।" ऐ ना रामायण दे विच इक जामावंत, जेह्ड़ा बड़ी शैल सलाह दिंदा हा हनुमान गी, काला जेहा रिछ। ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, जामावंत की बनां, मी तू मनुक्ख बनी जन्ना।" उन्नै आखेआ, "नेईं, रावण ने वरदान मंगे दा कि भालू, बानर ते मनुक्ख छोड़ियै मेरी कुसा दे उत्ते मौत नहीं होवे। तुस सारे बानर ते भालू बनी जाओ, मेरी हैल्प करो।" शिव जी आखन लगे, "प्रभु, मैं केह्ड़ा अवतार लैं?" भगवान ने आखेआ, "तू हनुमान बनी जा, हनुमान बनियै मेरे कन्नै रौह्ना।" शिव जी हनुमान बनी गे। ब्रह्मा जामावंत बनी गे। इंद्र जेह्ड़े ओह् बाली बनी गे। सूरज जेह्ड़ा ओह् सुग्रीव बनी गेआ। एह् सारे देवता न, सब देवता न। एह् जेह्ड़े बानर बालू न ना, एह् सब देवी देवता आए दे राक्षसी जाति खत्म करने। तो उस समय शिव माता पार्वती गी सना दे कि भवानी, उद्धर राजे दशरथ दे घर औलाद नहीं ही है। राजा दशरथ जेह्ड़ा अयोध्या दा राजा हा। अयोध्या जेह्ड़ी ऐ बैकुंठ चों नक्शा आए दा। राजे दशरथ दी उम्र 60 साल होई गेदी ते औलाद नहीं। चक्रवर्ती राजा हा, मन थोड़ा जेहा दुखी रौंह्दा हा कि मेरे पुत्तर नहीं। इक दिन राजा दशरथ अपने गुरु वशिष्ठ दे आश्रम च गे, अपने गुरु अग्गे रोए। पैह्ले जिसले बंदे उप्पर कोई दुख आंदा हा ना, तो अपने गुरु गी सनांदा हा, ते गुरु फिर ओह्दा मसला हल करदा। अजकल जिसले बंदे उप्पर कोई दुख आंदा ते बंदा जंदा ते फ्रूटी पी लैंदा, ते दुख दूर होई जंदा। फ्रूटी कन्नै दुख दूर नहीं होना, फ्रूटी कन्नै दुख बधना, तुगी ऐब लग्गी जाग। अजकल मनुक्ख च सैह्न शक्ति नहीं रेही, हठ डोली जा दा बंदा। ईश्वर उप्पर भरोसा नहीं करा दा, ईश्वर उप्पर विश्वास नहीं करा दा। मिलना तुगी इन्ना गै जिन्ना तेरे भागे च ऐ। मता खपगा, मता दुखी होगा ते केह् लब्भी जाग? मिलना इन्ना जिन्ना तेरे भागे च, ओह् लब्भना लब्भना नहीं। मता परेशान होने दी जरूरत नहीं है। ऐवें तू अपने आप गी भी दुखी करदा रौह्ना। ईश्वर गी याद करा कर, परमात्मा, जो कुछ तू मिगी दित्ते दा, बड़ा दित्ते दा ऐ, हुन सिर्फ तंदरुस्ती देआं, मेरे घरा विच सुख शांति देआं। ऐसा बंदे दा मन बनी जाए, ओह् कदें दुखी नहीं होंदा। अज्ज बंदा अपने दुख कोलों दुखी नहीं है, अज्ज बंदा दूए दा सुख ओह्दे कोलों बर्दाश्त नहीं होना, तां दुखी होई जंदा। जे कोई गली म्हल्ले शैल मकान बनांदा ते ऐवें लोक दुखी होई जंदे। दिक्खो, सौ खुश होवो, शुक्र ऐ परमात्मा, साढ़े म्हल्ले शैल मकान बना दा, साढ़े म्हल्ले दी टौर बनी दी। दुखी कैह्ली होना? जां ते साढ़े दुखी होने कन्नै ओह्दा चबारा डिग्गी पवे, ते फिर ते अस सोचे, साढ़े दुखी होने कन्नै ओह्दी इक इट्ट बी नहीं डिग्गा दी, ते फिर कैह्दे लेई अस सड़ा दे? पर सड़ने दा आदत बनी गेदी, सड़ने दा सुभाऽ बनी गेदा। जे कोई गली म्हल्ले कुसै दा बच्चा नौकर होई जंदा ते अस फिर दुखी होई जन्ने आं। सो शुक्र करो, साढ़े म्हल्ले कुसै दा बच्चा अफसर बनेआ, नौकरी लग्गी ऐ, कोशिश करो कि सब म्हल्ले दी टौर बनी गेई, पर नेईं, कन्नै ओह्दे कन्नै बोलना बंद करी ओड़दे। इस तरीके कन्नै अस खुश होना चाह्न्ने आं, पर एह् दुख होने आह्ले रस्ते, एह् सुखी आह्ले रस्ते निं, एह् दुखी होने आह्ले रस्ते। अपने बिच खुश रौह्ना, जो कुछ मिले दा ऐ, ओह्दे च संतुष्ट रौह्ना। शुक्र ऐ परमात्मा, तू दो टैम रुट्टी देआ दा। ओह् बी मनुक्ख है ना, जि'नेंगी दो टैम रुट्टी बी नेईं लब्भा दी। धन्यवाद तेरा। हुन अपना नाम जपायां, तंदरुस्ती देआं, अपने आप गै ठीक होई जाना। अस थोड़े जेह् दुक्खा च ते इ'यां घबराई जन्ने आं, फिर ओह् घबराइयै गलत कम्म करन लगी पौने आं, गलत रस्ता फड़ी लैन्ने आं, जेह्दे कन्नै पूरा जीवन नरक बनाई ओड़ने आं। उस्सै समें राजा दशरथ मन दुखी रेहा कि मेरे घर औलाद नहीं है, पुत्तर नहीं है। अपने गुरु दे डेरे गया। गुरु ने दिक्खेआ कि मेरे जजमान दे चेहरे पर चिंता है। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, तेरे चेहरे पर चिंता दे निशान न, क्यों?" आखन लगा, "महाराज जी, थुआड़े जैसा गुरु होंदे होई थुआड़ा जजमान दुखी, बाकी ते सब कुछ ऐ, मेरे पुत्तर कोई नहीं ऐ, उम्र ढलदी जा दी ऐ, ते राज कु'न सांभग, ते कारोबार कु'न सांभग? महाराज जी, कोई ऐसा तरीका अपनाओ जेह्दे कन्नै मेरे घर पुत्तर हो।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, चिंता करने दी जरूरत नहीं ऐ, तेरे घर चार पुत्तर होने न।" उन्नै आखेआ, "महाराज, में इक गी तरसा दा ते इक होई जाए।" उन्नै आखेआ, "इक नहीं होना, चार होने, पर ओह् पुत्तर नहीं होने, साक्षात परमात्मा ने तेरे घर पुत्तर बनियै औने, साक्षात भगवान ने तेरे घर पुत्तर बनियै औने। देर होई सकदी ऐ, पर अंधेर नहीं ऐ।" राजे गी थोड़ा जेहा मन खुश होया। गुरु कोल जाने कन्नै शांति मिली, मन खुश होया। जेह्ड़ा केइयें दिनें दा मन परेशान है, गुरु दे दर्शन करने कन्नै, गुरु कोल जाने कन्नै चिंता दूर होई, दुख दूर होई। गुरु दुखे गी कटदा है। कुसै पुण्यात्मा दे दर्शन करो ते तां बी बंदे दे दुख कटोंदे। पुन्न करने आह्ला इंसान दे दर्शन करने कन्नै बी दुख कटोंदे। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे, अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। जय हो। ताड़ी, ताड़ी, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दिक्खो भाई, आओ सारे मिलियै अस भी अपने अपने गुरु अग्गें अरदास करचै। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। तेरे ते नफरत न करदे। जेह्ड़े नाम तेरे तो नफरत न करदे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। हे सतगुरु, जेह्ड़े नेईं तेरे आवा दे, उं'दे उप्पर भी किरपा कर। एह् जीव न बेचारे, तूं परमात्मा, उं'दे उप्पर भी दया कर, ओह् भी तेरे चरणें च औन, उं'दा भी जीवन सुधरी जाए। जेह्ड़े नाम तेरे तो नफरत न करदे। जेह्ड़े नाम तेरे तो नफरत न करदे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। जय हो। जेह्ड़े नाम तेरे तो वारे न जांदे। जेह्ड़े नाम तेरे तो वारे न जांदे। उन्हां ते दातेआ कद दुख नहीं औंदे। उन्हां ते दातेआ कद दुख नहीं औंदे। भगत आए न दुआरे, गुण गांदे न तेरे। भगत आए न दुआरे, गुण गांदे न तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। जय हो। माली। उजड़े बागां दा मेरा सतगुरु माली। उजड़े बागां दा मेरा सतगुर माली। उजड़े बागां दा मेरा सतगुरु माली। जो दर तेरे आए, टोरे ना खाली। जो दर तेरे आए, टोरे ना खाली। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। अरदास दातिया चरणां विच तेरे। अरदास दातिया चरणां विच तेरे। दुख कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। कट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातिया चरणां विच तेरे। अरदास दातिया चरणां विच तेरे। हरि बोल। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो राजा दशरथ अपने गुरु दे डेरे गए। चेहरा सड़े दा, कैली के पुत्तर नहीं। उम्र 60 साल। गुरुदेव गी आखन लगे, "गुरुदेव, सारे पासे दिक्खी ले, कक्ख नहीं लब्भा। हुन लास्ट च में थुआड़े द्वारे आया। मेरे पुत्तर नहीं है, इक पुत्तर देई ओड़ो।" गुरु वशिष्ठ आखन लगे, "राजन, पुत्तर ते तेरे है न चार, पर उस कोलों पैह्ले तू यज्ञ कर ले।" यज्ञ होंदी पूजा। यज्ञ करने पौना। राजा आखन लगा, "गुरु जी, यज्ञ तुसें कराना, फिर देर कैह्दी?" राजा भगवान दा भगत, कंजूस थोड़े। राजा आखा दा, "गुरु जी, देर कैह्दी? जल्दी जग कराओ।" होर बंदा होंदा तां पुछदा, "महाराज, किन्ने पैसे लग्गने?" एह् जेह्ड़ा किन्ने पैसे लग्गने आह्ला कम्म ऐ, एह्दे च फल निं लभदा, सच्च निं आखदा। फल उस कम्मा च लभदा जेह्ड़ा बंदा एह् निं सोचे भी एह् किन्ने लग्गने, ओह् एह् सोचे सारी उम्र कमाए न, भगवान दे नां ते लाने न, लग्गन देओ जिन्ने लग्गने। महाराज जी आखदा, "तू मेरे लेई लटोइयै दिक्ख, भी तेरे लेई लटोई जा, कुतै लटोइयै ते दिक्ख मेरे लेई।" जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता। भगवान दे कम्मां च कदें हत्थ नहीं घोटना, पक्की गल्ल ऐ। घरें दे कम्मां च हत्थ घोटी लैना, रब्ब दे कम्मां च। रब्ब दे कम्मां च जिन्ना तुस खु'ल्ला करगे ओ, इन्ना खु'ल्ला देग। जिन्ना हत्थ घोटियै करगे ओ, इन्ना ओह् बी हत्थ घोटी लैग। एह् मेरा तजर्बा, महाराज। नेईं तो चैक करेओ, मैं जिसलै प्रोग्राम करना ना अपने भगवान दे, ते मैं कदें एह् निं सोचेआ ते केह् होग, कैसा होग। तुस आनियै दिक्खी लैओ, खु'ल्ला होंदा, खु'ल्ला, कोई चिंता नहीं, मस्त होइयै करदे रौह्ना। ते महाराज जी बड़ा शैल। अड़ेआ, रब लेई निं करना ते करना कोह्दे लेई ऐ असें? जित्थै जाइयै साढ़ा कल्याण होना। मते लोक दिक्खे रब दे नां बिच इन्ने कंजूस बनी जंदे, इन्ने कंजूस बनी जंदे, बड़ा तरस आंदा। भगवान गुस्सा होके पिच्छे हटी जंदा, आखदा, "कंजूसा, मैं तेरा लैना कक्ख निं चांह्दा।" रब दे नां बिच बी खु'ल्ला दिल करो। फिर दिक्खो भी कि'यां होंदा कल, खंड टुटी जंदा। मैं सना दा हा, राजा दशरथ आखन लगा, "गुरु जी, जल्दी करो, जग करो। जे जग कन्नै पुत्तर होई जान ते जल्दी करो।" जग होंदी भगवान दी पूजा, जिस कर्म कन्नै भगवान खुश होन, उसी यज्ञ आखदे। ते जग होंदे पैसे कन्नै, एह् बी जग होआ दा थुआढ़ा, एह् बी जग ऐ, एह् बगैर पैसे होंदा एह्? एह् बी पैसे कन्नै होआ दा। पैसे ने ते सब कुछ, लंगर लग्गा दे, सब कुछ होआ दा, पैसे निं होन ते कुत्थूं लग्गने? इसी बी जग गै आखदे। अस सोचचै पैसे बी नेईं देचै ते जग बी होई जाए ते कुत्थूं होग? हां, भगवान दे नां दे विच साथी कड्ढियै अग्गें आना, फिर दिक्खो कि'यां किरपा करदा। भगवान दा नां इ'यां कंबी कंबियै निं लेने। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, ओह् जग मी निं करवाना।" हालांकि गुरु वशिष्ठ बड़े बड्डे विद्वान न, ओह् मी निं करवाना। ऐसा ब्राह्मण थुआढ़ा जग कराए जेह्ड़ा बाल ब्रह्मचारी हो, जिन ब्याह निं कीते दा हो, बाल ब्रह्मचारी हो, ते जिन अन्न कदें चक्खे दा बी नेईं हो, अन्न जिन कदें जीभा कन्नै बी नेईं लाए दा होए, कोई ऐसा ब्राह्मण तुप्प, ओह् तेरा जग कराए, जिन सारी उम्र गवा दा दुद्ध पीते दा, अन्न निं खादे दा। इ'यै जेहा कोई साधु ब्राह्मण लब्भे ते तुगी जग दे विच कोई फल लब्भी जा। आखदा, "महाराज जी, गुरु मेरे तुस हो, ते इ'यै जेहा ब्राह्मण मैं कुत्थूं तुप्पां? इ'यै जेहा साधु कुत्थूं तुप्पां मैं?" एह् हुन थुआढ़ी गै जिम्मेवारी ऐ महाराज जी। मैं थुआढ़ा जजमान आं, ते जजमान दी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ, ओह् गुरु दी होंदी ऐ। हुन मैं तुसेंगी अपना आप सौंपे दा, ते हुन जिम्मेवारी तुसें गै मेरी। जि'यां उस्सै समें गुरु वशिष्ठ ने आखेआ, राजा आखन लगा, "महाराज जी, जग केह् होंदा? जग कुसी आखदे? जग किसको कहते हैं और जग कितने प्रकार के होते हैं?" जेह्ड़ा कर्म करा दा, पैह्लें ओह्दे बारे च असेंगी ज्ञान बी होना चाहिदा। छड़ा कर्म कीता, ज्ञान नेईं ते फायदा केह्? बड़ा सुंदर, हालांकि राजे गी सारा पता हा। उन्नै आखेआ, "सभा ने गुरु कोलू कथा लब्भी जाग।" यज्ञ किसको कहते हैं और यज्ञ कितने प्रकार के होते हैं? गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, यज्ञ भगवान की पूजा को कहते हैं और यज्ञ तीन प्रकार के होते हैं।" महाराज जी, केह्ड़ा केह्ड़ा जग होंदा? उन्नै आखेआ, "राजा, इक जग होंदा ज्ञान जग, ओह् केह्ड़ा होंदा? उ'न्नै आखेआ, "इ'यां लोकें दा समूह कट्ठा करना, उ'नेंगी शैल शैल भगवान दियां गल्लां सनानियां, उसी ज्ञान जागा, ओह्दे कन्नै परमात्मा लभदा।" इक होंदा द्रव्य यज्ञ, ओह् राजे करी सकदे, ओह्दे च पैसे चाहिदे होंदे। स्वाहा, स्वाहा। साढ़े शास्त्र आखदे, जिनें घरें होम नेईं हो, हवन नेईं हो, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदे। कदें कदें अपना घर सुच्चा करवाई लैना चाहिदा। जिनें घरें च होम नेईं हो, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। और पितर दोश जिनें लोकें गी लगदा, ओह् लोक कदें इक सुख दा साह् निं लैंदे। उ'नें लोकें दे घरें कलह कलेश मुकदी गै नेईं, लड़ाई झगड़े मुकदे गै नेईं। उ'नें लोकें दे घरें बेबरकती पेई दी रौंह्दी, जि'नेंगी पितर दोश लग्गे दे। भ्रा भ्रा दे बिच निं होंदा, प्यो पुत्तरा दी निं बनदी, सस्स नूंहां दी निं बनदी, दरानी जठानी दी निं बनदी, जि'नेंगी पितर दोश लग्गे। जिन्ना मर्जी कमाई होग, लभदी ऐ। जिनें घरें च होम नेईं होन, तर्पण नेईं होन, उ'नेंगी पितर दोश दे शिकार होई जंदे। जिनें घरें च साधु ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरे, उ'नें बी पितर दोश लग्गे। कदें कदें साधु ब्राह्मण दी जूठ घरा च खिल्लरनी चाहिदी। राजा, इक होंदा द्रव्य यज्ञ। द्रव्य यज्ञ पैसे कन्नै कीता जंदा, ओह् राजे करी सकदे। तू राजा, तू द्रव्य यज्ञ कर, तेरे चार पुत्तर होन। इक होंदा दीन दुखियें बेसहारें दी मदद करनी, एह् बी यज्ञ। दीन दुखी बेसहारा लोक, उंदी हैल्प करनी, उंदी मदद करनी, एह् बी भगवान दी पूजा होंदी। राजा, तू द्रव्य यज्ञ कर, तेरे पुत्र हो। क्यों? कि जब तक अस देवी देवता गी, भगवान गी कुछ चढ़ागे नेईं, जो अस देवी देवता गी, भगवान गी चढ़ाने आं, ओह्दे बिच्चों गै भगवान बरकत पाइयै ते सानूं दिंदा। तां आखदे भगवान दे घर खाली निं जाना, गुरु घर खाली निं जाना, सत्संग बिच खाली निं जाना। एह् त्रै जगह न जित्थै खाली नेईं जाना। भामें बिस्कुटा दा पैकेट गै लेई जाओ, जरूर लेओ। इ'यां बाह्मां लुआरदे लुआरदे निं जाओ। भगवान दे घर खाली निं जाना। जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे, ओह् भगवान दे घर कदें खाली निं जांदे। मंदर जाङन ते कुछ ना कुछ दो केले गै लेइयै जाङन, जरूर जाङन। सत्संग बिच जाङन, कदें खाली निं जाङन, ओह् जरूर भगवान दे दरबार च कुछ चढ़ाङन। कैह्ली? ओह्दे बिच भगवान ने बरकत करियै तुसें बापस करना। ते जे तुसें चढ़ाए दा ते कक्ख निं, तुसें लब्भना केह्? जो कुछ तुस भगवान दे चढ़ांदे ओ, भगवान ओह्दे बिचों बरकत पाइयै तुसें बापस दिंदा ऐ। जे भगवान दे दरबार च तुस 10 रपेऽ चढ़ांदे ओ ते अमीर होंदे ओ, गरीब निं होन लगे। गरीब उसलै होना जिसलै तुसें चढ़ाना कक्ख निं। पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ा कुछ चढ़ांदा निं, ओह् गरीब होंदा। जेह्ड़ा चढ़ांदा, ओह् कदें गरीब निं। ते दस्से दा ना, जेह्ड़े नरक च लोक आए दे होंदे, ओह् कक्ख निं चढ़ांदे। ओह् जेह्ड़े चढ़ा दे होंदे, उ'नेंगी बी मना करदे। सत्संग निं जंदे, जेह्ड़े सत्संग जा दे, उं'दी निंदेआ करदे, क्योंकि नरकी लोक होंदे। भगवान दे घर गुरु वशिष्ठ आखा दे, कुछ ना कुछ लेइयै जाना, ओह् बापस मिलग। लेता गै नेईं ते लब्भना केह् असें? इक-इक केला बी तुस भगवान दे घर लेई आओ, सामने टोकरा भरियै प्रसाद होई जाग। ते प्रसाद होई जाग। पर आखदे गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, इक यज्ञ कर, तेरे चार पुत्तर होङन, पर यज्ञ तेरा ओह् ब्राह्मण कराए जिन्नै रुट्टी कदें खाद्धी दी गै नेईं, अन्न चक्खे दा गै नेईं, बाल ब्रह्मचारी, ऐसा ब्राह्मण होवे ते तेरा यज्ञ संपूर्ण होवे, तुगी पुत्तर होवे।" एह् बी गल्ल बड़ी जरूरी नोट करने आह्ली कि जिन्ना ब्राह्मण तपस्वी हो, इन्ना तौले फल होंदा, इन्ना कल्याण होंदा। उसलै राजे दशरथ ने आखेआ, "गुरु जी, जल्दी ब्राह्मण दी व्यवस्था करो, यज्ञ दी त्यारी करो।" महाराज जी, सरजू दे किनारे, सरजू दे किनारे यज्ञशाला लेई जगह त्यार होई। यज्ञशाला बनन लगी पेई। बड़े-बड़े विद्वान ब्राह्मण औन लगी पे पूजा कराने वास्ते। देवता भी ब्राह्मण दे रूप धारी औन लगी पे, क्योंकि भगवान ने आना। हुन जग दा आचार्य कुसी बनाना? आखदे उस्सै समें जंगल दे विच इक ऋषि ही, सरंगी ऋषि। सरंगी ऋषि बाल ब्रह्मचारी ही और उसने सारी उम्र अन्न नहीं खाधे दा। इन्ना तपस्वी ही, इन्ना तपस्वी ही कि गऊ दा दुद्ध गै उसदे माता पिता ने उसी पलाए दा। गऊ दा दुद्ध पींदा हा, बड़ा तपस्वी ही। उस महात्मा गी गुरु वशिष्ठ ने बुलाया, सरंगी ऋषि गी। सरंगी ऋषि ने राजे दशरथ दा यज्ञ करवाया और उस यज्ञ विच पूरी विधि कन्नै यज्ञ होया। जेह्ड़े कर्म विधि कन्नै होन, उ'नें यज्ञें दा फल बड़े तौले मिलदा। उस ब्राह्मण ने अपनी देख रेख च यज्ञ कीता। ब्राह्मण दी बड़ी जिम्मेवारी होंदी। सरंगी ऋषि ने, राजा ते रानी जजमान बने। सरंगी ऋषि यज्ञ करान लगा। गवा दा दुद्ध, गवा दा घ्यो, गवा दा देहीं, मखीर, प्योर शुद्ध, ओह्दी खीर बनानी, उस खीरा दियां आहुतियां देनियां। आपूं बनानी। एह् निं कुसै गी आखना, "तूं बनाई आने आ।" उस ब्राह्मण ने आपूं बनानी। जिसलै यज्ञ होआ दा हा ना, ते जिस दिन यज्ञ दी पूर्णाहुति ही, पूर्णाहुति दे समें जेह्ड़ा यज्ञ दा प्रसाद हा, खीर प्रसाद, ओह् खीर प्रसाद जेह्ड़ा, ओह् सरंगी ऋषि ने राजे गी फड़ाया कि अपनी रानियें गी दे। राजे ने उस प्रसाद दे दो हिस्से कीते। पता नहीं किन्ने मंत्र बोलियै प्रसाद बनाए दा हा। उस प्रसाद च किन्ना, मतलब, ओह् दम हा। राजे ने दो हिस्से कीते। इक हिस्सा जेह्ड़ा ओह् प्रसाद कौशल्या गी दित्ता, बड्डी रानी गी, इक हिस्सा जेह्ड़ा ओह् कैकेयी गी दित्ता। उस मौके जेह्ड़ी सुमित्रा रानी ही, उसी राजे ने प्रसाद नहीं दित्ता। लेकिन जिसलै कौशल्या ते कैकेयी प्रसाद खान लगे, मना च विचार आया कि एह् बी साढ़ी भैन ऐ। त्रै रानियां हियां राजे दियां, बंडियै खाना चाहिदा। जेह्ड़ा बंडियै खंदा, उसी रब्ब बड़ा कुछ दिंदा, ते जेह्ड़ा चोरी चोरी खंदा, ओह् गरीब होई जंदा। साढ़ा सनातन इ'यै दसदा कि बंडियै खाओ। कृष्ण भगवान बी बंडियै खंदा हा। छपालना नेईं, बंडियै खाना। बंडियै खाने आह्ला कदें गरीब नेईं। भगवान बंडियै खंदे हे ते द्वारकाधीश बनियै सुदामा ने चोरी खाद्धा ते कंगाल होई। दौनें रानियां अज्जा कल्ला दियां कोई स्त्रियां थोड़े हियां, सतयुगी स्त्रियां हियां। उं'दी सोच बड़ी उच्ची, कन्नै भगवान उं'दे घर औना हा। उ'नें कौशल्या ने बी अपने प्रसाद दे दो हिस्से कीते, इक आपूं खाद्धा ते इक सुमित्रा गी दित्ता। उ'न्न एह् बी निं नराज होई कि मिगी राजे ने प्रसाद निं दित्ता ते में नराज होई गेआ। ते रानियें बी एह् निं सोचेआ कि राजे ने इसी निं दित्ता ते अस बी निं इसी देचै। कैकेयी ने बी केह् कीता, अपना दो हिस्से कीते, अद्धा आपूं खाद्धा ते अद्धा सुमित्रा गी दित्ता। कौशल्या कोल ते कैकेयी कोल इक इक प्रसाद दा हिस्सा आया, सुमित्रा कोल दो हिस्से आए। जिसलै माता कौशल्या प्रसाद खान लगी ना, माता कौशल्या, ओह्दा प्रसाद जेह्ड़ा थोड़ा ख'ल्ल डिग्गी पेआ। ओह् प्रसाद गी इक पक्षी लेई गेआ। अंजना माता तपस्या करा दी ही, हनुमान दी मां, जित्थै बेहियै पुत्तर लेई तपस्या करा दी ही ना, पुत्तर लेई, ओह् जेह्ड़ा प्रसाद हा उस यज्ञ दा, ओह् प्रसाद पक्षी दे मुंहा च निकलेआ ते उस माता दी गोदी च पेआ। उस प्रसाद कन्नै हनुमान जी दा अवतार होआ। ओह्दा? हनुमान जी दा। जि'यां प्रसाद खाद्धा, रानियां गर्भवती होई गेइयां। हून सारे ऋषियें मुनियें गी पता हा, देवतें गी पता हा कि भगवान ने अवतार लैना। जिसलै रानियां गर्भवती होई गेइयां, राजा बड़ा खुश, त्रै रानियां गर्भवती होई, जग संपूर्ण होई गेआ। उस्सै समें महाराज जी, रोज देवतें औना, जेह्ड़ी माता कौशल्या दे मैह्लें च भगवान दी स्तुति करियै चली जाना। हालांकि गर्भ च भगवान। चार वेद आए, मूर्तिमान होइयै, ओह् बी स्तुतियां करियै चली गे। वेद बी आखा दे, "प्रभु, अस बी तुगी निं जानदे ऐ।" हालांकि लोक वेदें गी भगवान, अस बी तुगी निं जानदे कि तू किड्डा बड्डा। हे राम, तेरा कोई अंत निं ऐ। अस बी तेरी स्तुति करा दे आं, सानू निं पता कि तू किड्डा बड्डा। वेद बी नेति नेति करियै प्रणाम करियै चली गे। ब्रह्मा बी स्तुतियां करा दे, देवते बी स्तुतियां करा दे। रोज देवी देवता राजे दशरथ दे मैह्लें च आवा दे कि भगवान दा अवतार होआ। धरती माता ने श्रृंगार करी लेआ, धरती माता पर सारे हरियाली होई गेई, फुल्ल खिलन लगी पे, नदियें दे जल निर्मल होई गे, तलाएं दे जल निर्मल होई गे, खूहें दे जल निर्मल होई गे, हर पासे फुल्ल खिलन लगी पे और धरती माता भी श्रृंगार करन लगी पे कि मेरे प्रभु दा अवतार होआ। आखदे उस समें मधुमास, मधुमास चला दा हा। नौमीं आह्ले दिन कृष्ण दा अवतार अष्टमी गी होया ते भगवान राम दा अवतार नौमीं गी होया, रामनवमी जिसी आखने। नौमीं आह्ले दिन मधुमास, ठीक दिने दे 12 बजे, भगवान कृष्ण दा अवतार राती दे 12 बजे, राम दा अवतार ठीक दिने दे 12 बजे, सूरज बिल्कुल उप्पर है, जिसलै भगवान श्री राम जी ने दशरथ महल विच अवतार लिया। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान, उमापति महादेव। उधरा ककेई ने भी इक पुत्र जन्म दिता, जेह्ड़े साक्षात बर्त दा अवतार। कोह्दा? बर्त, जेह्ड़ा भगवान दे हत्था च शंख ऐ ना, शंख दा अवतार। भगवान दियां चार बाहां न नारायण दी। इक हत्था च सुदर्शन चक्र ऐ, इक हत्था च गदा, इक हत्था च शंख। शंख गै भगवान बर्त दा रूप धारण कराई। सुदर्शन चक्र शत्रुघ्न बनियै आई। कैकेयी चों दो पुत्तर होए, इक लक्ष्मण ते इक शत्रुघ्न। लक्ष्मण शेष नाग दे अवतार ऐ, जेह्दे उप्पर भगवान लेटे दे होंदे। भरत जेह्ड़े शंख दे अवतार ऐ और शत्रुघ्न सुदर्शन चक्र दे अवतार ऐ। साक्षात हनुमान जी गदा गुर्ज दे, गुर्ज जेह्ड़ा भगवान दे हत्था च होंदा, हनुमान दे हत्था च बी गुर्ज होंदा। शंकर सुवन केसरी नंदन, शंकर गै स्वयं हनुमान बनियै आई गे प्रभु दी सेवा करने वास्तै। देवते सारे अवतार लैन लगी पे भगवान दी सेवा करने वास्तै, क्योंकि उसलै रावण ने बड़ी हाहाकार मचाई दी। रावण केह् करदा, साधुएं दे टीके लाई लाई खून कड्ढी लैंदा। म्हीने म्हीने साधुएं दा खून कड्ढी लैंदा हा सारा टीके सरिंजे कन्नै। बड़े दुखी हे साधु। रावण दे राज विच हाहाकार हा, कुतै हवन जग पूजा पाठ नहीं होना। तां भगवान ने अवतार लिया। राजे दशरथ दे घर चार पुत्तरें दा अवतार होया, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। जि'यां राजे दशरथ दे घर अवतार होया, महाराज जी, इ'यां गै दाई आई, सारे सनाया, मुबारक दित्ती। पूरी अयोध्या जेह्ड़ी ऐ, चैह्ल पैह्ल होन लगी, पूरी अयोध्या दे लोक नच्चन लगी पे, गान लगी पे, खुशियां मनान लगी पे कि साढ़े राजे दे घर पुत्तर होए। अयोध्या दुल्हन दी तरह संगारी गई। देवता भी रूप बदली बदलियै अयोध्या विच आन लगी पे। शिव जी आखा दे, पार्वती, उस समय इक मैं ते इक काक भसुंड, अस दोए रूप बदलियै अयोध्या पुज्जे प्रभु दे दर्शन करने। मैं भी रोज दर्शन नहीं, इक म्हीना रेहा इत्थै। शिव जी आखा दे, राम दा उत्सव मनाने लेई मैं इक म्हीना उत्थै डेरा लाई रेहा, रूप बदलियै। उस्सै समें शंकर भगवान आखा दे, भवानी, मैं भी जा दा हा प्रभु दे अपने दे दर्शन करन, अपने इष्ट दे दर्शन करन। उद्धरा रस्ते च मिगी काक भसुंड मिली। काक भसुंड भी राम दे भगत हे। काक भसुंड ओह् ऋषि न जिनेंगी चिरजीवी दा वरदान हा। शरीर कामां दा ऐ, पर 27 कल्प होई गे उ'नेंगी राम कथा करदे। 27 कल्प। उ'नेंगी कुसै ने पुच्छेआ कि यार, कां दा शरीर धारे दा ते मनुक्ख की नहीं बनी जंदा? उ'नें आखेआ, इस्सै शरीर विच मिगी भगवान मिले हे, इस करियै एह् शरीर मिगी सारें कोला सोह्ना लगदा ऐ। जिस शरीर च भगवान मिलन, उस्सै शरीर गी मैं रक्खे दा। चां ते मिगी हुनै शरीर बदली लैंदा, पर मिगी एह् शरीर अच्छा लगदा ऐ, क्योंकि इस शरीर च मिगी भगवान दे दर्शन। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ वड़ बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं जगत दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। इतिहास मिली गया, ओ इतिहास मिली गया, ओ कदे तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तूंगां मैं जंगल बेलां रोई। तूंगां मैं जंगल बेलां रोई। तूं ना सारा जहान वे। तूं ना सारा जहान वे। ओ कदी आ, दिल मेहरमा दुलेआ। ओ कदी आ, ओ आ, जय हो। ताड़ी मारिए। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बुआले साइयां। इक बारी आई जा मेरे बुआले साइयां। मेरा हाल बुराया, मेरा हाल बुराया। ओ कदी आ, ओ आ, दिल मेहरमा दुलेआ। कदी आ, ओ आ। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाइयां लाज पाल वे। इधर लाइयां लाज पाल वे। ओ कदी आ, ओ आ, दिल मेहरमा दुलेआ। कदिया बेड़े पार। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। कदी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। कमली गेआ, किते आ कमली गेआ, कदिया बेड़े पार। दिल दे मेहरमा, दिल दे कदिया बेड़े पार, बेड़े। आखदे, जिसलै भगवान श्री राम जी ने अवतार लिया, दिनै दे 12 बजे, सोमवार, मंगलवार, सोमवार ते मंगलवार, सूरज इक म्हीना अग्गें निं गेआ, इक म्हीना रात निं होई। सूरज उत्थै रुकी गेआ प्रभु दे दर्शन करने लेई। इक म्हीना सूरज इक जगह रुकी रेहा, इक म्हीना रात निं, सूरज अग्गें जा लगे, बस प्रभु दे दर्शन करी आ दा। भगवान दे दर्शन करी आ दा। जिसलै म्हीना रात निं होई, सूरजै गी चेता भुल्ली। बड़ा खुश सूरज कि मेरे वंश विच भगवान दा अवतार होआ। सूरज वंश च होआ हा राम दा अवतार। जिसलै इक म्हीना सूरज रुकी गेआ, अग्गें रात बी निं होआ दी। सारे ऋषि, ब्राह्मण, देवता आवा दे प्रभु दे दर्शन करन। राजे दशरथ ने खजाने दे भंडार खोले। राजे दशरथ ने आर्डर देई ओड़ेआ कि जिन्ने खजाने ना खोली ओड़ो, इस मौके दान देना नहीं, जिन्ना जिन्ना साधु ब्राह्मणें गी चाहिदा लेई आओ। इन्ना खुश राजा होया। खु'ल्ला दान, दान कीता नहीं, भंडार खोली ओड़े, जिन्ना जिन्ना कुसै गी चाहिदा लेई आओ। साढ़े राजे दशरथ नहीं, अयोध्या दा हर नर, हर नारी, जो जो कुसै है, सब सब उस ब्राह्मण गी दान करा कि साढ़े राजे दे घर पुत्तर हो। इन्ना चाऽ, इन्नी खुशी, तां करियै भगवान लास्ट मौके पूरी अयोध्या गी कन्नै लेई गे। मैले मन होंदे ते लेंदा हा गै कन्नै ओह्। सारी अयोध्या ने खुशी मनाई, जेह्दे कोल जो जो है, बंडी ओड़ेआ। खजाना खोली ओड़ो। साधु ब्राह्मण, बड़े बड़े ऋषि मुनि साधु अयोध्या दी तरफ आना शुरू होई गे। खूब दान होआ दा, खूब बधाइयां बज्जा दियां। इक म्हीना रात बी नहीं होई, लोक नचदे गै रेह्। जिसलै सारे देवी देवता दर्शन करा दे हे भगवान दे, उस समें चंद्रमा रोआ दा, क्योंकि सूरज अग्गें जंदा ते चंद्रमा औंदा, रात पौंदी ते चंद्रमा औंदा, रात पेई गई ते चंद्रमा गी मौका गै नहीं लग्गा दर्शन करने। बाकी सारे देवते दर्शन करा दे, चंद्रमा रोआ दा, "प्रभु, मी दर्शन कोलू वंचित होई गेआ, मेरे इन्ने पाप न कि मी थुआड़े दर्शन नहीं करी सका दा, सारे देवता दर्शन करा दे।" हून तुस सत्संग बिच आए दे ओ, कोई बंदा बमार होग जेह्ड़ा नेईं चली सकदा, बेचारा खट्टा पर रोआ दा होना कि मैं भी जाइयै दिक्खां किन्ना मजा औंदा। एह् भी समां होंदा महाराज। इस शरीर गी जिन्ने धोड़ी रोग नेईं लग्गे दा, इन्ने धोड़ी गै शरीर दा मजा ऐ। जिसलै शरीर रोगी होई गेआ ते बंदा सुआह् रोने दे कक्ख नहीं करी सकदा। चंद्रमा रोआ दा, चंद्रमा दी पुकार भगवान ने सुनी। भगवान ने आखेआ, "बोल चंद्रमा, केह् गल्ल ऐ?" आखा दा, "प्रभु, सूरज अग्गें जाए ते मी आवां। ते म्हीना होई गेआ इत्थै रुकी गेदे, नुआड़े दर्शन करियै सूरजै गी चेता गै भुल्ली गेआ कि में अग्गें बी जाना।" इन्ने सोह्ने हे भगवान, इन्ने सुंदर हे भगवान कि सूरज भी अपनी चाल रोकी बैठे। भगवान दे दर्शन करके ख्याल गै भुल्ली गेआ कि अग्गें जाना ऐ। इन्ने सुंदर हे कन्हैया। आराम नाल। उस्सै समें चंद्रमा ने आखेआ, "प्रभु, मिगी कि'यां दर्शन होग? मिगी ते दर्शनें कोला वंचित रेही गेआ।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, एह् अवतार मेरा सूरज दर्शन करा दा ऐ, जेह्ड़े टाइम मी द्वापर युग च कृष्ण अवतार लैंग, ते मी उसलै अवतार लैंग जिसलै राती दे 12 बजे तू चढ़गा, उसलै तू रज्जी रज्जियै मेरे दर्शन करी लैगा।" ते भगवान कृष्ण दा अवतार अष्टमी गी होया। अष्टमी आह्ले दिन राती दे 12 बजे चंद्रमा चढ़दा। उसलै तुगी मजा देंग, अज्ज सूरजा गी मजा देआ ना, उसलै मैं तुगी आनंद देंग। दूसरा आखन लगा, "प्रभु, मिगी इक वरदान देओ।" भगवान ने आखेआ, "बोल।" चंद्रमा आखन लगा, "प्रभु, अज्ज दे बाद जेह्ड़ा थुआड़ा नांऽ ना, ओह् मेरे नांऽ कन्नै होग।" भगवान ने आखेआ, "जा, बेशक मैं सूरज वंश च पैदा होया, पर अज्ज दे बाद च मेरा नांऽ होग रामचंद्र, तेरा नांऽ भी मेरे कन्नै होग।" बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। चंद्रमा कन्नै जोड़ेआ भगवान ने अपना नांऽ। चंद्रमा खुश होई गेआ। फिर शिव जी आखा दे, "पार्वती, इक गुप्त गल्ल मैं तुगी दस्सां।" पार्वती आखन लगी, "केह्?" पार्वती आखेआ, "शिव जी, मैं भी उसलै दर्शन करन गेआ, मिगी भी दर्शन नहीं होए। इन्नी भीड़ है, इन्नी भीड़ है लोकें दी, ऋषियें मुनियें दी, कि मैं भी दर्शन करन गेदा, दिक्खेआ बड़ी बड़ियां लम्मियां लैनां लग्गी दियां। ते जिसलै लैन बिच मैं भी खड़ोते दा हा ना बावा बनियै, ते मिगी काक भसुंड ने पहचानेआ, होर कुसै ने नहीं पहचानेआ। काक भसुंड मेरे कोल आई गेआ, 'प्रभु, तुसें केह् लोड़ ऐ लैने च लग्गी? तुस ते महादेव हो।'" शंकर भगवान आखा दे, "पार्वती, इन्ना चाऽ हा प्रभु गी मिलने दा कि मेरियें अक्खियें च उसलै अत्थरू बगा दे। उसलै मेरे प्रभु दे मिगी दर्शन होए, उसलै मेरे इष्ट दे मिगी दर्शन होन, उसलै मेरे रघुनाथ दे मिगी दर्शन होन। दर्शन दे लालचा बिच मेरे अत्थरू बगा दे।" भगवान आखदा ना, "जिन्ना चिर कोई रोवे नहीं, मैं दर्शन नहीं दिंदा। मेरे वियोग च कोई रोवे ते फिर मैं भी तड़पना उसी दर्शन देने।" काक भसुंड ते मी दोए गे दर्शन करन, दिक्खेआ बड़ी बड़ियां बड्डियां लैनां लग्गी दियां। काक भसुंड गी मी आखेआ, "काक भसुंड, इत्थै ते 6 म्हीने लग्गी जाङन तां गै दर्शन होने। चल हां कोई चाल खेढने आं, कोई लीला करने आं।" काक भसुंड आखन लगा, "प्रभु, केह् लीला?" उन्नै आखेआ, "इ'यां कर कि तू बन चेला ते मी बनना गुरु। शिव जी आखा दे, "मी इक बुड्ढा जेहा बाबा बनी गेआ, जोगती बनी गेआ, लोकें दे हत्थ दिक्खन लगी पेआ। ते काक भसुंड जी बी बाबा बनियै ते मेरा झोला फड़ी लेआ, तरशूल फड़ी लेआ।" असें सोचेआ इ'यां ते दर्शन निं होने, हून कोई लीला करने आं। शिव जी आखा दे, चौकें च अस बेहियै जेह्ड़े लोक दर्शन करन आवा दे हे, लगी पे उ'नें लोकें दे हत्थ दिक्खन। सारी सारियां गल्लां स्हेई दस्सनियां। चर्चा होई गेई कि अयोध्या दे बिच दो बावे आए दे, बड़ा शैल हत्थ दिखदे। महाराज जी, चमत्कार गी सलाम। अजकल चमत्कार करो ते मिंट च दुनिया पिच्छे लग्गी जंदी। चमत्कार गी सलाम। शिव जी ने दिक्खेआ, इ'यां ते दर्शन नहीं होने, चमत्कार करने। चौकें च बेहियै लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे, दुनिया सारी उद्धरा ही जान लगी पेई। बड़ा स्याना बाबा आए दा, बड़ा सोहना फांडा करदा, हत्थ भी बड़ा शैल दिखदा। सारे लोकें च चर्चा होई गेई। इक रानी कौशल्या दे मैह्ले दी दासी आवा दी, उद्धरे लंघा दी, रानी दे मैह्ले दी दासी। उन्नै जिसलै दिक्खेआ कि भीड़ कैह्दी कट्ठी होई दी, ते दिक्खेआ दो बावे बैठे दे, लोकें दे हत्थ दिक्खा दे, ते जेह्ड़े जेह्ड़े हत्थ दस्सा दे, ओह् आखा दे, बड़ी बड़ियां शैल गल्लां दसदा ऐ। ओह् जेह्ड़ी कौशल्या दी दासी ही ना, उन्न माता कौशल्या कन्नै गल्ल कीती जाए, राम दी माता कन्नै। उन्न आखेआ, "माता, इक बाबा आए दा अयोध्या दे बिच, बड़े शैल लोकें दे हत्थ दिक्खा दा, बड़ियां शैल शैल गल्लां दस्सा दा, बड़ा सोहना भविष्य दस्सा दा।" ओह् शंकर भगवान आखा दे, "पार्वती, ओह् मी ही।" जिसलै में दिक्खेआ लैनां बड़ियां ना, दर्शन नहीं होआ दे, कि'यां दर्शन करने आं? जिसलै कौशल्या कन्नै, माता राम दी माता कन्नै तरीफ कीती दासी ने, ते माता कौशल्या आखन लगी, "दासी, जाओ, उस बावे गी मैह्ल च बुलाई आनो। में अपने राम दे हत्थ दस्सां, एह्दे हत्थें च, एह्दे जीवन दे बिच केह् केह् ऐ। जाओ, उस बावे गी बुलाई आनो।" शंकर बाबा आखा दे, "पार्वती, सोहना मौका लग्गा, लैनां लग्गी दियां रेही।" जिसलै भी चमत्कार कीता ते आइयै राजे दे मैह्ले दे बिच्चों आखन लगे, "महाराज, तुसें रानी बुला दी, माता कौशल्या बुला दी, मिगी ते काक भसुंड गी, गुरु चेले गी दोए मैह्ले च लेई गे।" ते अस गेदे हे दर्शन करन, अस कोई पैसा कमान थोड़े गेदे हे। पैसा कमाने आह्ले बी राम दे दर्शन थोड़े होंदे। अस ते दर्शन करन गेदे हे। जिसलै दोए मैह्लें च गे ते माता कौशल्या आखन लगी, "मेरे राम दे हत्थ दिक्खो।" उन्न आखेआ, "माता, लेई आ।" शंकर भगवान आखा दे, जिसलै माता कौशल्या प्रभु गी लेइयै आई, आहा, कुंडल कुंडल बाल, निक्की जेही बूचड़ी, नीला नीला रंग, इ'यां बड़े सूरज तिलक लग्गे दा, बड़े सुंदर भगवान, जि'यां भगवान निक्के जेह् गी चुक्कियै आई, आखन लगी, "दिक्खो मेरे राम दा हत्थ।" ते चेला बोली पेआ, आखन लगा, "माता, एह् गुरु होरें गी पैह्ले जागत देओ, पैह्ले आशीर्वाद दोआओ इं'दे कोला।" शंकर भगवान ने राम गी लेआ, राम गी लेइयै ना, निक्के निक्के पैर हे, राम गी लेइयै शिव जी महाराज ने सिरा पर रक्खा दे, राम दे चरण सिरा पर रक्खा दे, फिर अक्खें कन्नै ला दे, फिर मूंहां कन्नै ला दे, फिर पूरे शरीर कन्नै ला दे। कौशल्या माता आखा दी, "एह् ते कोई सदाई ऐ बाबा, एह् ते पागल ऐ बाबा, हत्थ दिक्खा दा जां पैर दिक्खा दा?" माता कौशल्या उस्सै समें काक भसुंड गी पुछदी चेले गी कि शिव जी राम गी लेइयै ते इ'यां मस्त होई, चेता भुल्ली गेआ। बस उसी सिरा पर चुक्की लेदा, कनाड़े पर चुक्की लेदा, ओह्दे पैरें गी, अक्खें गी बार बार ला दे। माता कौशल्या आखन लगी, "ते कोई सदाई बाबा, मी कुसी देई ओड़ेआ बाबे गी अपना राम।" उस्सै समें माता कौशल्या पुछदी काक भसुंड गी, "एह् केह् करा दा बाबा?" आखन लगा, "नेईं, पैह्ले गुरु होर पैरें दियां लकीरां दिखदे, फिर बाद च हत्थें दियां दिखदे। काक भुशुंड ने सोचेआ, इस मौके भोले बाबा सब कुछ भुल्ली गेदे न, कुतै असली रूप च निं आई जान, सारा कम्म निं बिगड़ी जाए। इ'नें ते चुक्की लेआ, इ'नें ते गले मिली लेआ, जे मी ते गले मिलना, मत इत्थै गै कम्म निं बिगड़ी जाए। चिंता निं करो, अजें पैरें दियां लकीरां दिक्खा दे न ओह्। फिर उ'नें बाद च हत्थें दियां लकीरां दिक्खियां। अच्छा, अच्छा। शंकर भगवान लगे गले लान, लगे गले लान, कोठियै गले लाई ले। उ'नें आखेआ, "चलो, पैरें दियां लकीरां ते दिक्खा दे, ते हून गले गै निं लाई लेदा इस। एह् केह् करा दा?" उ'नें आखेआ, "नेईं, सब कुछ चैक करने पौंदा। जिसलै डाक्टरै कोल जाओ ते थर्मामीटर लाइयै पूरे शरीर उप्पर टूटियां लांदे। सब कुछ चैक करने पौंदा।" गुरु होर बड़े स्याने न, बड़े समझदार न। पैह्ले उ'नें चैक करना ते फिर दस्सना तुसें गी कि केह् केह् एह्दे करने। अच्छा, काक भुशुंड आखा दा, "भोले बाबा, जल्दी कर, कल्ला गै नंद लै दा, मेरे अल्ल बी बढ़ा। मैं बी थोह्ड़ा जेहा अपने मत्थे गी लाई लैं अपने प्रभु दे चरण।" भोले बाबा ने काक भुशुंड जी गी दित्ता। काक भुशुंड भी भगवान दे चरणें गी कदें अक्खें गी लांदे, कदें सिरै गी लांदे। दोए राम दे इष्ट, दौनें दे इष्ट राम, दोए राम दे भगत, सुध बुध भुल्ली गे। माता आखा दी, "बड़ी देर होआ दी, जल्दी दस्सो।" आखन लगे, "गुरु होर दसदे न।" शंकर भगवान जिसलै हत्थ दिक्खन लगे ते आखन लगे कि माता, तेरा पुत्र साक्षात नारायण ऐ, साक्षात भगवान ऐ। मां बड़ी खुश होई, बड़ी खुश। इस पृथ्वी दा भार उतारने लेई आए दे न, पापियें दा नाश करने लेई आए दे न। ते बार-बार अवतार लैंदे न। इंदा अवतार लैना कोई मामूली गल्ल नहीं ऐ। पापियें दा नाश और धर्म दी स्थापना करने लेई इंदा अवतार होआ। आखन लगी, "मैं एह् नहीं पुच्छा दी, मिगी तू एह् दस्स जे मेरा रघुनंदन शैल पढ़े दा ना?" इ'यै नेहियां गल्लां दस्स, शैल शैल गल्लां। हां, सब कुछ दस्सेआ। जिसलै तेरा राम 13 साल दा होग, इक बावा औग, उस बावे गी लेइयै, बावा इ'नेंगी लेइयै चली जाग। माता चुप होई गेई, आखन लगी, "एह् केह् दस्सा दा? बावा लेइयै चली जाग? मैं बावा बनाने लेई थोड़े पुत्तर मंगेआ।" आखन लगा, "नेईं, बावा लेइयै जाग, फिर बावा तेरे रघुनाथ दा ब्याह करवाग।" माता खुश होई गेई। माता खुश होई। अच्छा, बड़ी सुंदर दुल्हन आग। सब कुछ दस्सेआ, पर शिव जी महाराज ने एह् नहीं दस्सेआ कि उसदे बाद इसी बनवास होना। एह् नहीं दस्सेआ। एह् की नहीं दस्सेआ शिव जी ने? जे मैं एह् दस्सेआ ते माता ने मेरे कोल खोही लैना। शिव जी आखा दे, बार बार दर्शन करन जंदे रेह् अस, बार बार दर्शन करन जंदे। इक म्हीना मैं ते काक भुसुंड अयोध्या दे विच गै रेह् दर्शन करदे। काक भुसुंड केह् करदा हा? कां बनी जंदा हा। जिसलै राम खेलदा हा ना, देहीं भत्त खंदा हा, ते कां संधे सवेले बनेरे पर बेही जंदा हा। इक दिन माता सुमित्रा, माता कौशल्या गी आखन लगी, "सवेरे सवेरे गै कां इत्थै आई जंदा बनेरे पर, एह् कां पता निं कि'यां नेहा ऐ, एह्दे परें चों पानी डिग्गा दा होंदा, नेईं ते पक्षी न्हांदे ते है निं, ते सवेरे गै न्हाइयै औंदा।" काक भुसुंड सवेरे अयोध्या दा स्नान करियै ते फिर रोज राम दे दर्शन करदा। ओह् आखा दे, पक्षी ते हैनी न्हौंदे, पर एह् न्हाइयै औंदा होंदा। ते आनियै ते बनेरे उप्पर बेही रौंह्दा, ते राम बाहर निकलग ते मी ओह्दे दर्शन करङ। क्योंकि जेह्ड़े भाई सच्चे आशिक होंदे ना भगवान दे, ओह् दर्शनें दे भुक्खे होंदे। उ'नेंगी होर कुसै दी भुक्ख निं होंदी। काक भुसुंड गी भगवान कन्नै प्यार ऐ। आखदे उस्सै समें जिसलै भगवान ने बी उस कां अ'ल्ल दिक्खी-दिक्खियै खुश होना, किलकारियां मारनियां ते कां ने सुध-बुध भुल्ली जाना। भगवान मेरा भगत काक भुसुंड ऐ, जिसलै बी मेरा अवतार होंदा ऐ, उसलै गै म्हीना इक मेरे दर्शन करन औंदा। ते कां बनियै बनेरे उप्पर रौंह्दा हा, दर्शन करदा हा, कदें भगवान दे हत्था गी पुंगा मारदा हा। फिर भगवान रोंदे हे, उसी फड़न जंदे हे। काक भुसुंड खुश होंदा हा, "वाह प्रभु वाह, सारी दुनिया दे महाकाल ते इक ठुंगे कोलू डरा दे। क्या लीला करा दे ओ भगवान?" जिसलै देहीं भत्त लैना ते भगवान ने कामां गी खलाना, ते कामां ने पुंगा मारियै खोहियै लेई जाना। कामां कन्नै भगवान खेलदे हे, ओह् कां नेईं, ओह् भगवान दे भगत काक भुसुंड जी। शिव जी आखा दे, एह् लीला अस बार-बार दिखदे हे ते नंद लैंदे हे। इक दिन राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारे भ्राऽ पैरें दे बल खेलन लगी पे। खेलदे हे, कदें राजे दशरथ दी गोदी च बेही जाना, राजे गी बड़ा आनंद आया। क्यों? बुढ़ापे च पुत्तर थ्होए ना। राम ते राजे दशरथ दे प्राण हे। फिर गुरु वशिष्ठ गी इक दिन राजे दशरथ ने आखेआ, "महाराज जी, हून इं'दा नांऽ पाई ओड़ो, नामकरण संस्कार करो।" नांऽ पाने दा बी जग होआ, बड़ा दान कीता। तां में आखना, बच्चें दे जन्मदिना पर दान करा करो। अस उल्ट करी ओड़ने आं। जिस दिन बच्चे दा जन्मदिन होंदा, उस दिन अस कुसै कोला दान लैने आं, ओह् बच्चे दे ग्रैह् कट्ठे करी लैने आं। जिस दिन जन्मदिन होंदा, उस दिन दान करना, उस दिन लैना नहीं, उस दिन दान देना ब्राह्मणें। ब्राह्मण बुलाओ, सवेरे पूजा कराओ, पूजा कराइयै उसी रुट्टी खलाओ, उसी दक्षिणा देओ। अस उल्टा कट्ठे करने दे चक्करें च रौंह्दे आं, जेह्दे कन्नै बच्चें दे ग्रैह् होर हावी होई जंदे। जिसलै नामकरण संस्कार होआ, गुरु वशिष्ठ ने नाम पाया चौनें भ्राएं दा। बड्डे दा नाम राम, दूसरे दा भरत, तीसरे दा शत्रुघ्न, लक्ष्मण। चौनें दे नाम पाइयै फिर पढ़ने वास्ते गुरु दे डेरे चली गे। गुरु दे आश्रम च। पैह्ले पढ़ाई केह् होंदी ही? जिन्ना चिर पढ़ना, इन्ना चिर गुरु दे डेरे रौह्ना, गुरु कोल गै रौह्ना, गुरु दी संगत करनी। उत्थै पढ़दे हे, पढ़ियै बड़ा शैल खेलना। राम दा बड़ा शांत सुभाऽ, बड़ा शांत सुभाऽ, बड़ा सरल सुभाऽ। आखदे ना, राम जी बड़े शांत हे, बड़े सरल हे, बड़े भोले। सब कुछ होंदे होई बी चुप रौंह्दे, सब कुछ है। भगवान राम ने एह् चीज दस्सी कि सब कुछ होंदे होई बी बंदे ने बिल्कुल इ'यां शांत रौह्ना चाहिदा। उस कुतै निं बंदे च होना चाहिदा। सीताराम, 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 सीताराम। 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 सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम, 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 सीताराम। सभी बोलो। सीताराम, सीताराम। सीताराम, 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 सीताराम। बोलो हरि बोल। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम, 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 सीताराम। सीताराम, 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 सीताराम। आखदे अयोध्या च राजे दशरथ दे महलें च ऋषि मुनि साधु कीर्तन करा दे, सीताराम, सीताराम। नारद नच्चा दे, देवते भी आनियै नच्चा दे, पूरे महलें दे विच उत्सव मनाया जा रहा। देवता भी सप्पी सप्पी औंदे हे, नारद वीणा लेइयै नचदे हे राजे दशरथ दे महलें च, क्योंकि प्रभु दा अवतार है, राम दा अवतार है। नी मैं नचना, नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। नच लैन दे नी मैनूं नच लैन दे। नच लैन दे नी मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैन दे। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। जय हो। दुनिया दे विच मैं नचया बथेरा। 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 फिर भी ना कोई बनया मेरा। फिर भी ना कोई बनया मेरा। मेरा मुरली वाला यार अज्ज मैनूं नच लैन दे। मेरा मुरली वाला यार अज्ज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनूं नच लैन दे। जय हो। सही बात है। जय हो राम के सुंदर प्रकार नचो। हुण मैं किसे कोलों नहीं डरदा। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे ओहियो मैं करना। जो मन चाहे सोइयो मैं करना। मेरा मुरली वाला यार अज मैनूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार मैनूं नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज मैनूं नच लैण दे। जय हो। जय हो। जय हो। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के, ओ अपने शाम दी जोगन बन के, अपने शाम दी जोगन बन के। मैं नच नच, मैं नच नच, मैं नच नच मनाना सोहना यार अज मैनूं। नच लैण दे। मैं नच नच मनाना सोहना शाम। अज मैनूं नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज मैनूं नच लैण दे। नच लैण दे नी मैनूं नच लैण दे। नच लैण दे नी मैनूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार अज मैनूं नच लैण दे। मेरा हारां वाला यार अज मैनूं नच लैण दे। जय हो। हरि बोल। इन्हां प्रीतां घालियां, सांवरे दे नाल। इन्हां गुण प्रीतां घालियां, ओ सांवरे दे नाल। इन्हां प्रीतां घालियां, सांवरे दे नाल। इन्हां गुण प्रीतां घालियां, सांवरे दे नाल। प्रीत लानी बड़ी सौखी है, सांवरे दे नाल। निभानी बड़ी औखी है, ओ सांवरे दे नाल। मैं नचना नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज मैनूं नच लैण दे। नच लैण दे, मैनूं नच लैण दे। नच लैण दे नी सानूं नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल, अज मैनूं नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज मैनूं नच लैण दे। जय हो। हरि बोल। बिच मैं नच्चेआ बथेरा। दुनिया दे बिच मैं नच्चेआ बथेरा। ओ फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मैं की करना संसार, अज्ज मैनू नच लैन दे। मैं की करना संसार, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनू नच लैन दे। मेरा मुरलियां वाला यार। अज्ज मैनू नच लैन दे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो सारे खड़े हो, भगवान की पवित्र आरती करना है। ओह्दे बाद च फिर वीर बजरंगे, वीर बजरंगे, जय करो महावीर बजरंग बली दा। जय करो शनि देव दा। जय करो 33 करोड़ देवी देवता। सुख सम्मति, सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। तुम बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदानी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। किस विध मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। भक्ति बढ़ाओ। हे भागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत सिवान स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, गणधर कर दूर करे। हरि ओम।